मारे भाईयो, आज आपणे माईती एक माता, जगेन जन्म देवाळी याडी, आपणे माईती प्रभु परमात्मा चरणी जाताणी लीनी वेगी। आणि वोरे लारा वोरो सारे कुटुंब, चार भाई, केरी उडीस पडी। पण ई माता 100 वर्ष आयुष्य लेताणी ओरे अंग चलेगी। आज देखो तम, ओर लार मन वाटत चौथ पीढी छ। चौथी पीढी ताणी कोई जगेनी। अरे मातान भाग्यवान माता कच। जे भाग्य मोठो छ, वो खूप काही धन लेताणी, खूप काही महान मोठो परिवार छोडताणी शेवटी पण आनंदेर घडी माई जावच। करताणी आज मातारो ऋण आपणेती फिटे तो फिटेवाळो कोनी। असे शुभ दन लेवाळे पैठण तालुकामा एक जोडी मध्ये दिटो काई की हमारे ससरेन सुद्धा एकादशीच पावगी। वा, वा। आणि वो मातान द्वादशी पावगी, सोमवार दन। वो बापू सुद्धा सोमवार दन र, आणि बी आषाढी एकादश। आणि आज आयत्या महिन्यासाठी आपण संत केमेले छ, व्रतामध्ये व्रत एकादश आणि मासामध्ये मास मार्गशीर्ष, या असो भाग्य केनी मळेनी। आणि पाची पांढरे कथामाई केमेले छ, संक्रांती रांग जो मक्या जावच। वो मार्ग घणो सुकर मोकळो रच। आपण लागेवान बाकीचा हाल। एक चाचोस बा। करताणी, ए माता चरणी, मन आज पेलो दन, जे सेवा करे संधी मळी, ई मन जत्री मेळे वेळ वेळे महिमा पूर्ण करू। गोपाल कृष्ण भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। देव तुलसीराम नाईक की जय। बोलो भाई सब संतन की जय। राम राम सीताराम। राम राम सीताराम। राम राम सीताराम। रा आणि म दी अक्षरती भाटा पाणी तरी कर संत के लागे। हा। हेच नामेती वाल्यारो वाल्मिक ऋषी वेताणी शतकोट रामायण छापो। तो मनक्या तरलो पाय किती वचन? भगवान नामेती। कोनी काई? आणि मातारे आत्मान सुख शांती याची बळी चाव करा। हे भगवंत नामेरो चिंतन, नामेरो चिंतन। आजी चव्हाण परिवारचं, हे चव्हाण परिवार पैकी माता चलेगी। ही एक मोठं दुःखच। पण दुःख करेरो कारण छे मारे भिया। का छेनी? माता चार पिढी सुख उपभोग लेताणी चलेगीच। आणि वत काही कुणसी वातेर उणीव छेनी दादा। करताणी ए मातान परमात्मा अशी फुले फुले जागा द, मंदिर कळस बणा, किंवा तारे पायरी पर फूल मातानी मेल करतानी। पूर्णच के? हा, करतानी हमारे स्वर्गीय म्हातारे चिरंजीव हमारे कृष्णा भाऊ चव्हाण एनु सामुती खरोखर की पाची पांडीन जन्म देवाळी आज कुंती माता आपणे माई छेनी। आणि गर्वती ठाव लागत करतानी 101 रुपया देने की धन्यवाद, धन्यवाद। कारण की हमारे भिया, उस प्रकारे हमारे माऊली विष्णु महाराज जाधव जामेतांडा एनो सामू सुद्धा 51 रुपया भेट, धन्यवाद, भेटीबद्दल धन्यवाद। करतानी भजन कच। देखो, अब 2009 साल लागो, 2024 रो साल, पेरो साल स्वागत करा। आणि नवीन साले माता पदार्पण केली कर नंतर माता भजन आपणे गायचं। 2024 रो साल सुखेती जायना रे बाबा। 2024 रो साल सुखेती जायना रे बाबा। 2024 साल सुखेती जाय रे सेवालाल। आणि माता जको तो 2024 नवीन वर्ष, नवे विचार। कोनी काई? एक माई माता पदार्पण कर दिनी। आणि हमारे लारे काही बीमार व्यक्ती, हे बाजू हटा दो, काळ संकट दूर निवार दे। आणि हमारे प्रभु जत हाका मारे आवत तू साई, साई। अर्थात हमारे राम भक्त, हमारे सीताराम राठोड, एनु सामुती 21 रुपया दे, धन्यवाद। उस प्रकारे गुलाब चव्हाण। हमारे गुलाब महाराज जांभळे तांडा, आता झिरकरी, मार नणदोई बेणो। वो सामुती 51 रुपया दे, धन्यवाद। हा, उस प्रकार ती हमारी सैनाबाई, हम बोलायच की निकल के रहो, दर्शन घेतात मारे बोलो छो। ही हमारी बाई सामुती 21 रुपया दे की धन्यवाद। उस प्रकारे हमारे हरिभक्त परायण प्रताप महाराज कसे कार्यक्रम चालक मालक, सारीने सोबत लेतानी चालवाळो। वा, वा। हमारे प्रताप महाराज सामुती 21 रुपया दे की धन्यवाद, धन्यवाद। 2024 रो साल सुखेती। पूजा कराचा आपण। हा। नायककार बाई। नायककार बाई। सामने के पूजा कराचा। हा। काळकंट याडी पोर काढतेस। वा। कानेती सांभळायस। हा। आखीती मत दखाडेस। हा। पण आपणेला बीमारी एकच। एकच, एकच। केरी काळकंट कोनी करू, केरला विघ्न कोनी आव। हा। जे काही जामेले सर। हा। जो होळियार जे पेटेम कळदा छे, चिंता, चिंता। चिंता, चिंता। कोनी काही? हा। सेवाभाया ऊच केर छ। हा। जत्रा काही घसरो छ। हा। कराडीन तांडो फसरो छ। फसरो छ। वत्रा दस घोटो काढता याडी। हा। इथून हमार बार बार विनंती, बार बार। विनंती। असोच कोणी वाजी? हा। बाल गोपाल सेन सुखे माई रेवा। भटकन मेरो सेन धरो शिकारा। दोन हात जोडा रे वासुदेव। कतानी बालगोपाल सुखेती रेग। सेन आचे दयानी तुर धडो शिकाद। कतानी तुर बार बार विनंती छ। कतानी हमारे मातारो मोटो सुपुत्र, हमारे मांगीलाल भैया चौहान, एनु सामती 21 रुपया धन्यवाद। उस प्रकारे हमारे साडू शिवलाल बालू आणि मग ते भजन मोठो बोलेवाळो शिवलाल बालू। एक रेक जर माईक पडगी तर तो एक एक चेक दाबला था। वा रे वा। हो। कतानी मार साडू सामुती 21 रुपया देने की धन्यवाद। हमारे स्वर्गीय म्हातारी बेटी हा। अंबा तांडेर शांताबाई राठोड, ये ताई समोर सुद्धा 51 रुपया देने की धन्यवाद, धन्यवाद सर। तर ताई प्रभु साल सुखेती जायद। परंतु हम एक बात संत के लागे, जन्म मनक्या मरेवाळो छ, निकळो दान पछ केवळ हमरे पाटो छ काई? छे मरण जायवाळ छ, मरगे मरण जायवाळ छ, सत्कीर्ती जगे। पछ किती रूपी, किती रूपी? हा, असो भाग्यवान माता जन्मी नाही ती, आणि असो संसार सुटतानी और मार्गे लागे, और मार्गे ना? लागे। भाग्यवान इथे जन्मेन। करतानी आजेर कार्यक्रमे माई जे युट्यूबर मालक छ, ई आजेर कार्यक्रम घडा लेवाळो हमारे स्वर्गीय मातारो हा। लाडक्या पोतो जमाई। वा, वा। हमारे लहूदास राठोड, हा। अक्कतवाडाकर। वा। लहू टीव्ही चॅनल। हा। ये हमारे, अब मार नातो और नातो घोड़ो करन, पण तमेन बता मेले कोनी बेटाड़िया। हा, हा। कतानी मारे पोते सामुती। वा। 101 रुपया देने की धन्यवाद, धन्यवाद। खरंच कसं? भाग्यवान आई। बाल गोपाळेन खूप खेतीवाडी, हवेली माडी बंधाताणी चलेगी। आणि आज आपणे स्वतःरे जतेती आयेती होटो माहेर चलेगी। ई आपणो जे माहेरो छ, ई आपणो लोकांकित माहेरो छ। मारो आपणो सासरवाडी माहेरो वतच। जतेती आये वत जाणो, पूछियो वन काई केणो। थोडा दन विचार करे करता आपणे ते ठिकाण परमात्मा हाटे माई मेलो छ। करताणी हमारे गोपीचंद चौहान, ए मार साळे सामुती 11 रुपया भेट, धन्यवाद। छुट्टे करून लाय तो काही को। हा। जागेला ना याडी जाना मेरो। आवडा मोठो परिवार, नात्या पोत्या चार पिढी देखताणी आणि स्वर्गे चलेगी। कोनी काई? पण खूप आछे दन लेताणी चलेगी। आपण सुद्धा ओज वाटेन जायवाळ छा। आपण काई लारेवाळे कोनी। कोई आगे, कोई लारती, कोई आगेसी, कोई पाछेसी से जायवाळ छा। का? प्रत्येक मनक्यान आणोच आणि होटो जाणोच, जाणोच। जाणोच होटो। जाणोच। देखो तो, ई मोत आछे आछे पण छोडी छ। संत के लागे, मोत सेरे खांदे पर बेठी छ रे, आणि आप गीत गारी छ। हा, दररोज मोत आपणे सोबत छ। हा। तम किंवा को काई सोबत छ बा। हा। मोतेरे घर। वो ठराव छे नी। हा, करताणी हमारे मातारो सुपुत्र लक्ष्मण बंशी चव्हाण, एनु सामुती पाच भाई आणि तीन भेन। हे सेरे संप्रदाय माई 100 रुपया भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। ओज बरोबर हमारे प्रल्हाद भाऊ चव्हाण, नामांकित जोडीरो मालक, म्हणजे आता बाप एकच कमाई करन जो, वो देव आवे चलो, वो जाती तो 50 देव आला महाराज, तो वो देवा सर कोनी आवे। आणि वो देवा रामे का तो लोक प्रल्हाद शेठ कसं। हा। करताणी हमारे प्रल्हाद शेठ चव्हाण साहेब सामुती 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हनु काहीतरी मनक्या पदवी लेयची आव। जगेर माई नाम कमाय मुंबई दिल्ली ताणी। हनु मनक्या नाम कमायच आव, नाम कमाय ना। कारण गाडी चलेगी काही नवल छेनी, आपण जाय वाचा, आपण जाय। ब्रह्मा डगावलो, विष्णू डगावलो, ब्रह्मा डगावलो, विष्णू डगावलो, ब्रह्मा डगावलो, विष्णू डगावलो, ब्रह्मा डगावलो, विष्णू डगावलो। काई करू मग बरं? चले गे सब जन लोक, आपणो काई बी है। हा? काई बी एक पर मुंडो फेरो। अरे 4 दिवस चले काले याडी तू बताय तू। दादा, हा। ब्रह्म विष्णु महेश कोण छोडी छ? हा। आपणे काई दिशा छे, आपणे काई दिशा? सेवा डगावलो। सेवा डगरगो, जेता डगरगो। याडी सामका चलेगी जेरे साथ, आपणो काई नी रा। देखो, याडी सामका अशी याडी रा। कधी तीन माप गहू माई 7000 राहतो कुल एकी पोळी पोताई खराय वा। अरे वा, वा, वा। कतरा मापे? एक तीन मापे। तीन मापे ते काय? अरे दादा, 3.5 माप, म्हणजे वो नाबर शब्द मा आठवा के देते। हा। 3.5 आठवा गहू माई 7000 पब्लिकेन जेवण करायवाळी याडी चलेगी। अरे वा, वा, वा। 6 महिना लवारी पुटे पर थाप मारो दूध काढी और खीर बनान बापू सेवा भायान भोग लगायवाळी याडी चलेगी। अरे वा, वा, वा। वा। आता दादा, सामका याडी के लागी। हा। इस्ता गोबर नाके पुरता काळ भुरा मेल शिकलागो। हा। आज राबडी रान। हा। वा। धर्मणी याडी के लागी। हो। आज राबडी तार सामू के लागो। अरे बाबा। सालदार रे गोबर मत फेकती बेटा के लागो। हा। ई राबडी छोड दिनी। हो। राबडी मा एक पशी नून घालतेन चलेगी। अरे वा, विष्णु सरी। कोनी काई? हा, कोनी। पण जतरी जठाणी दरवाजे चार पाच की, हा। शेव्यान एक पशी नून घाली नून। हा, कोनी। काई पुल्या नाही, काई विष्णु, काई संदीप नाही। आता नून घाले राबडी सोची रिया। हा। रे। पुटा, पुटे, पुटा। वधी आई सामका याडी। हा, कोनी। हांडी उखळ गिरी ये करतानी। हा। चाटू हलाय करता। अरे। वधी दिठी चाकण। हा। वधी फिकल लागली। खरोच। वधी स्वतः सामका याडी एक पशी नून घाली नी। वा, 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 वा। देखो सतवाली देखो। पण धर्मणी के लागे, तमेन के तो काम कीधी काय, तम हात लागो। हावनी, हावनी। मुळशी हाते में रांडे दबास कला दी। हो। सेवालाल महाराजन बोलाई सोमवार से बेटा, हावनी। उपास छाडार के खाल। हाव। सेवालाल पेस को, हा। दी बाटी चूर दिनी। वा, वा। अन तीन चाटू राबडी घाल दिनी। हाव रे। आबा मुंडेम घालताय के लागो तो सेवास के लागो। हावनी, हावनी। एक मिनिटेम दबा सकस के लागो। हो। सेवा भाया, दी बाटी खावलो, तीन बाटी खावलो, पण शब्दच कोनी के लागो। कोनी के लागो रे। धर्मणा के लागी? हो। अंगारे पोळीच के लागो। वा, वा। वातच कोनी क्यो? हावनी। पण वर पसंत पोळी जे ती खातो लागत। हावनी, हावनी। मार जेत्यान बोलावूस के लागो। हो। बलाय जेताना। हावनी। कोण बी बाटी घाली नी। हा। आणि खाते कोरडाले धर्मणी याडी बेटी वेली। वा, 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 वा। जेता केदी से खाडो काढूस के लागो। हा, करा तंग, करा करू, करा तंग, करू, करू। जेता भाया सुद्धा, हा। अरे तीन खारे उठवो। वा, वा। शब्द कोनी केला। कोनी केला। वात वेरीच काय केला। हा। पण शेरकोडियान जरा चाटण दिठी। वा, वा। ओ राबडी। हावनी। मीठ दाग लागी वावरो ते प्रमाण। हा। पछे कच मन घालू, कच मन घालू, कच मन घाल। वा, वा, वा। सामका बेटी वेरी बगर बाटी। हावनी। अतरा नुंडे पशी माई घाल। हा। ओ राबडी अमृत बनान खरायवाळी याडी जगे माई कोण री। अरे वा। तो आपण कुणसे झाडे मुळी सावो, आपणे काळ छोडेवाळो कोनी, छोडेवाळो कोनी। अतरा याडी लाडक्या सुपुत्र, हमारे रूपचंद यारो पुत्र, सतीश रूपचंद चव्हाण, एनु सामत सुद्धा ये आपणे दादरी कार्यक्रम पर 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। कतरा प्रकारची कोनी? शिवाजी नगर, संभाजी नगर, संभाजी नगर, संभाजी नगर, शिवाजी नगर, संभाजी नगर। शिवाजी चलेगो। बेटा वो स्वतः संभाजी चलेगो। पण वो काई कीदे? हिंदू धर्मेरी लाज रखाडन चलेगो। हावनी, हावनी। काई के मेरे तो काशी में कला होती थी। हाँ। पंढरपुर में एक मस्जिद होती थी। वाह, वाह। एक बाणा शिवाजी नहीं होता था, सबकी सुनता बनती थी। वाह। आपणे नाम भाई रे वाळो के रे? हाँ। राम, तुकाराम, नवनाथ, विष्णु, गुलाब, प्रल्हाद, है नाम रे वाळो। हाँ। आपणे नाम पूरे दे, आपण सुद्धा ज्यार खा, बाजरी खा, तोरी खा, हुरगा खा रे वाळा आपण नाम। पटेल, मोहम्मद, दूसरा काय तो घडे ते। कोनी काई? हाँ। परंतु परमात्मा एक सेवा भाई આપણો तारेवाळो। अरे वाह। करता हिंदू धर्म संरक्षण करे करता याडी भवानी शिवाजी तलवार दिनी। आणि इंग्रज मुगलेरो ए देश माईती बिमोड कीदी, बिमोड। लढतो लढतो संभाजी पकडागो बादशाह हातेर माई। बादशाह केलागो मार जमाई बणीस तो जीवदान दूचू केलागो। नाहीतर हान हान करन मारूचू केलागो। ई के लागो, इस दिल के खालिद, हजार टुकड़े हो गए तो चलेगा, लेकिन मैं दामाद नहीं बनूंगा। नहीं बनूंगा। अबे छेर के जमाई पड जाओ, पण छोड दे। छोड दे। दादा, बादशा जमी पटको। वाह। आखी में काय खिळा ठोको। हाँ। येडी ताणी खिळा ठोकर मार नाखो। वाह, वाह। पण धर्मे करता जात बदलायो, जात बदलायो। है मामीर बाई एक वात देख तो। हाँ। म करा ई वातेंद्र आयो। हाँ। भाई पामणी हारू बाजू करा। पगे में चप्पल बगले मुंह करके हमारा समोर। हाँ। एक कच भाग्यवंत याडी। आणि वर कच इज्जतदार माता। कथानी याडी सामकाणी आज स्वर्गेन चली, स्वर्गेन। हा, कथानी आज जवान परिवारेन।